काली आयुर्वेद महाविद्यालय चिकित्सालय म 860 लइका मन ला कराए गिस स्वर्ण प्राशन। आवव देखन एक रिपोर्ट। रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाए खातिर शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय चिकित्सालय रायपुर म काली 860 लइका मन ला स्वर्ण प्राशन के ड्रॉप पिलाए गिस। काली घलो आप मन ला ये बात बता चुके हवन, एक बार अउ बतावत हन कि काबर की बहुत अच्छा सूचना हरे कि आयुर्वेद महाविद्यालय चिकित्सालय म हर महीना के पुष्य नक्षत्र तिथि म 0 से लेके 16 बछर तक के लइका मन ला स्वर्ण प्राशन पिलाए जावत हे। चिकित्सालय के बाल रोग विभाग के डॉक्टर मन अउ अन्य स्टाफ के साथ आयुर्वेद महाविद्यालय म बाल रोग विभाग पढ़इया छात्र छात्रा मन भी एमा सक्रिय भागीदारी करत हावयं। इही साल के पिछला चार पुष्य नक्षत्र जइसे 9 जनवरी के 831 लइका मन, 4 फरवरी के 1124 लइका मन, 3 मार्च के 1137 अउ 29 मार्च के 1290 लइका मन ला स्वर्ण प्राशन कराए गे रिहिस। स्वर्ण प्राशन लइका मन के रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाने, श्वसन संबंधी अउ अन्य रोग मन से रक्षा करे के साथ ही एकाग्रता अउ स्मरण शक्ति बढ़ाए म अत्यंत लाभकारी हवय। बता दन कि स्वर्ण प्राशन ह लइका मन ला निरोगी रखे के साथ ही साथ ओमन ला शारीरिक अउ मानसिक विकास म भी मदद करथे। यह हर महीना के पुष्य नक्षत्र तिथि म 0 से 16 साल के लइका मन ला पिलाए जाने वाला औषधि हवय। जेन मन ह अपन लइका ला स्वर्ण प्राशन नइ पिलाए हे, अगला तिथि म याद से चले जहू। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।